उन्मादबाण प्रतिकारस्तोत्रम्। ध्यानम् शान्ताकारं महादेवं त्रिनेत्रं चन्द्रशेखरम् विभूतिभूषितं देवं व्याघ्रचर्माम्बरं विभुम् पाशाङ्कुशधरं देवं करुणारससागरम् उन्मादबाणनाशार्थं ध्यायेत् रुद्रं जगद्गुरुम् विनियोगः। ॐ अस्य उन्मादबाणप्रतिकारस्तोत्रस्य महादेवऋषिः अनुष्टुप् छन्दः रुद्रो देवता उन्मादनाशार्थे जपे विनियोगः रस्यादिन्यासः। ॐ महादेवऋषये नमः शिरसि अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे रुद्रदेवतायै नमः हृदि उन्मादबाणनाशार्थे विनियोगाय नमः सर्वाङ्गे गर्गन्यास। ॐ रुद्राय अङ्गुष्ठाभ्यां नमः ॐ शर्वाय तर्जनीभ्यां नमः ॐ पशुपतये मध्यमाभ्यां नमः ॐ महेश्वराय अनामिकाभ्यां नमः ॐ शङ्कराय कनिष्ठिकाभ्यां नमः ॐ शिवाय करतलकरपृष्ठाभ्यां नमः। अङ्गन्यास। ॐ रुद्रार्जहृदयाय नमः ॐ शर्वाय शिरसे स्वाहा ॐ पशुपतये शिखायै वषट् ॐ महेश्वराय कवचाय हुम् ॐ शङ्कराय नेत्रत्रयाय वौषट् ॐ शिवाय अस्त्राय भक्त अर्गला स्तोत्रम्। ॐ नमो रुद्ररूपाय शान्तिदाय नमो नमः उन्मादबाणविनाशाय प्रसन्नो भव शङ्कर भूतप्रेतपिशाचादिबाधां हर हर प्रभो चित्तविक्षेपशमनं कुरु मे करुणानिधे मनःशुद्धिं देहि नित्यं धैर्यं देहि महेश्वर अर्गलां भिन्धि मे नाथ सर्वदुःखविनाशिनी कीलकम्। स्तोत्रमिदं दिव्यं कीलकं पापनाशनम् यः पठेत् श्रद्धया नित्यं तस्य सिद्धिर्न संशयः अज्ञानतिमिरं हन्ति चित्तविकारनाशनम् कीलकं विमुच्यते तस्य रुद्रकुपानुसारतः। मूलस्तोत्रम्। ॐ नमो भगवते रुद्राय उन्मादनाशनाय नमः रुद्रं शरणमाश्रित्य नश्यन्ति मनसो विकाराः भयं शोकं मोहं चैव दहत्येष महेश्वर उन्मादबाणसम्भूता ये दोषा मानवेषु हि तान् सर्वान् नाशयत्यासु त्रिषु नथायि शङ्करः दिगम्बरं करालं च करुणामृतसागरम् भजामि शङ्करं नित्यं चित्तशान्तिप्रदायकम् न मन्त्रं न औषधं तत्र यत्र रुद्र प्रसन्नचन् सर्वरोगक्षयो नित्यं भवत्येव न संशय फलश्रुतीदं श्लोकं महतीं नित्यं श्रद्धा भक्ति समन्वितः उन्मादबाधा
शान्तिर्भय ध्रुवम् भूतबाधा विनश्येत् दुःस्वप्नो नाशमेति च धैर्यं बुद्धिर्बलं चैव लभेनात्र संशयः सर्वसिद्धिमवाप्नोति शिवलोकं स गच्छति इति उन्मादबाणप्रतिकारस्तोत्र